ई वीडियो लगे आसाम डिब्रूगढ़ डिस्ट्रिक्ट के सबसे पहले ई वीडियोटा देख लवा। कोनो दिन भी मोर छुआटा के देख पाबा 3 बछर है आवासी मुड़ा। बहुत प्यारी बेटी रहे मोर। एक 9 दिन रात दिन घूम नहीं, बहुत कष्ट से दिन काटाते आपके। 9টা দিন बीत গেলি, लेकिन আমি পুলিশ থানা সে কোনো সহযোগ ওরকম নাই পালি। তো আমি আরো উপায়হীন হয়ে গেলি। এখন আমি যাবই कहाँ? हमनी के कोनो सहारा नहीं खे, নাই हमनी के এরকম মানে आदमी गांव में এরকম जागृति आदमी नहीं खे। दादाटा डिब्रूगढ़ डिस्ट्रिक्ट के लगे और एकर बेटे जुआन 9 दिन से हेरा है। दादाटा खोजते है ना बाते। अपना में যদি जहाँ देख पाबा तो अपना मन ई नंबर में कांटेक्ट करबा। এখন বর্তমান आसाम में पूरा छुआ चोर के हला हो जाए, तो अपना मन अपन छुआ गिला के ध्यान रखबा। छुआ गिला कहाँ जाते हैं, कहाँ नहीं, ध्यान रखबा और छोटो छुआ गिला के एकला नहीं छोड़बा। এখন 10 साल से लेकर 15 साल तक छुआ गिला के मिसिंग केस पूरा आवत है, तो अपने मन अपना छुआ गिला के ध्यान रखबा और ई वीडियोटा जितना पारबा शेयर करबा, जाते उ दादाटा अपन छुआटा के पाई बोल के इस वीडियो के अपने मन पूरा शेयर कर देबा। धन्यवाद।